कि ताजा ताजा लिट्टी देहब करुआ तेल में छान के, अरे करुआ तेल में छान के। कि 4 बजे भोर में टरेनिया पकड़ी के अरे जाइब बहरावा, तोहरा बिना निक नहीं लागी हमके सहारावा। कि नेवतानी मिया के पतैया पर पिठावतानी मैया हो, आई है अंगनैया बुलावता। नमस्कार प्रणाम, हम बानी सत्येंद्र सिंह रुआ खबर गांव तक देखल शुरू कर चुकल बानी। और हम पिछला साल भोजपुरी जगत में सबसे लम्हर गीत एके गो दिल मंगवैया हजार बा लगातार ट्रेंडिंग पर ट्रेंडिंग में रहे, चाहे रील होके चाहे गीत के चाहे मैंने हर क्षेत्र में मैंने ट्रेंडिंग में छा गई रहे। ओकरा बाद से फिर एगो दिल पर गीत गा दे बने भाई नगेंद्र उजाला जी। तो हम नगेंद्र उजाला जी के यहाँ पहुंचनी है जैसे गाँव में हमारे में चूंकि 1-2 घंटा लेट हो गई। यहाँ के 2 बजे बोलो रही, हम 4 बजे नहीं हो तो पता लगल कि यहाँ के फिर धान के खेत देखे गए बनी। धान के खेत देखे आओ तो नहीं भाई नगेंद्र जी हमारा बीच मौजूद बनी। तो सबसे पहले तो नगेंद्र भाई स्वागत करब, अभिनंदन करब, का हाल चाल बा रहू? आपके भी प्रणाम करतनी और जे भी भोजपुरिया श्रोता समाज हमरा के देख रहल बा यही जैसे पाँव लगी बा और बहुत बढ़िया बा। और अबे गए रहनी खेत देखे आ रहल बानी, देख सकतनी धान जौन बा धान लहलहा रहल बटे। एके गो दिल मंगवैया हजार बा के बाद एगो फिर इस साल के माने अंतिम पड़ाव में एगो और गीत यहाँ के हाईलाइट हो गइल बा कि लहले जइह दिल राजा गमछा में बांध के। काफी ट्रेंडिंग में बा। देखा तनी कि उ लोग भी रील बनावता जी, बड़का बड़का स्टार लोग के संग रील बनैले रख। तो कहीं ना कहीं आज के समय में रोवा लोग भी नगेंद्र भाई के बहुत बड़का स्टार बनाई दिल बनी। भले यहाँ के गाँव से जवार से जुड़ल आदमी बानी। खेत देखिए देखे बनी धान के स्लीपर चप्पल गमछा और भोजपुरिया अंदाज में। सबसे पहले तो हम चाहे कि 2-4 लाइन गीतिया पहले गा दी, बहुत सारे लोग ना सुन ले, उहो तनी सुन ले जी। साहू म्यूजिक वर्ड से गीत आइल बटे जी। ले जइह दिल राजा गमछा में बांध के, पति पत्नी के गीत बाटे और लिखले बानी अर्जुन शर्मा जी, म्यूजिक बनौले बानी उज्जवल कुमार जी, हम और शिल्पी राज जी दोनों आदमी मिल के गौले बानी जा। काफी रोज सबके आशीर्वाद मिलताटे, दिल एकदम गदगद हो गइल बा, बाग हो गइल बा। रील पर जौन बा ट्रेनिंग करता रुआ सबके आशीर्वाद रही तो एक गो दिल मंगवैया हजार बजे से ट्रेंड कैले रहे रील पर, मिलियन रील बनल, वैसे ही रील रुआ सबके बनी। आई 2 लाइन हम सुनाएब। पति पत्नी के गीत बा। पति प्रदेश जाए वाला बाने, कहत रहे कि कैसे जाई हम, तारा बिना मन ना लगी, नया नया शादी जौन बा भई रहता। तो पत्नी उनके समझावत तरी, मगर पहले पति के भाव बाजी पहले कहत रहे कि 4 बजे भोर में टरेनिया पकड़ी के अरे जाइब बहरावा, तोहरा बिना निक नहीं लागी हमके सहारावा। अक्सर जौन बा देहात से लोग बाहर जाला कमाए तो ट्रेन से जाला, जेकर लगे ज्यादा पैसा बा हवाई जहाज से जाला, अपना कार से जाला। बाकी अधिकतर लोग जौन बा तो ट्रेन से जाला। तो उ कहत रहे कि 4 बजे भोर में टरेनिया पकड़ी के हरे जाइब बहरावा, तोहरा बिना निक नहीं लागी हमके सहारावा। तो पत्नी कहतरी, आवाज बा शिल्पी राज के, कि ताजा ताजा लिट्टी देहब करुआ तेल में छान के, अरे करुआ तेल में छान के। कि ले जइह दिल राजा गमछा में बांध के, कि ले जइह दिल सैया गमछा में बांध के। अक्सर जब प्रदेश लोग जाला कमाए तो घरे लिट्टी पकवान बनला, अधिकतर माने ज्यादा लिट्टी छनाला। तो कहत तरी कि करुआ तेल में, रिफाइन में ना पेट खराब हो जाई। हाँ सही कहतनी रुआ, करुआ तेल में छान के रुआ के लिट्टी दे हम आ संगे संगे रुआ गमछा में आप पर दिनवा बांध दे हम कि रुआ जहाँ रहे नु राउर मन लागत रही। ये गीत बा। एगो औरी हमरा पोस्ट देखले नहीं है 2-4 दिन पहले कि एके गो दिल मंगवैया हजार बा 2 होता पार्ट 2। इमे कौन करदा मची, इमे का हो खेला भाई जी? पिछला साल के काफी जबरदस्त गीत रहली, बड़ी आशीर्वाद मिलल।
जौन बा दूसरका गीत के भी मिल रहल बा, एकदम दिल हमारे एकदम गदगद रहता, बाग बाग रहता। अब जौन बा बड़ा जल्दी हमनी के लेके आवत हैं जा एक ही गो दिल मंगवैया हजार बा पार्ट 2। ओकरा के लिखले बानी अर्जुन शर्मा जी, संगे संगे हमू मदद कैले बानी, दोनों जना मिल के लिखले बानी जा। और संगीत दिले बानी आर्या शर्मा जी, और गीत गौले बानी शिल्पी जी, और हम दोनों आदमी मिल के गौले बानी जा। राज भाई एक्टिंग कैले बानी, संगे संगे वीडियो में नीलम गिरी जी। नीलम गिरी जी के माने बहुत महंगा माने एबरा के एक्ट्रेस बहुत महंगा चलत रही, सुने में आवेला। बहुत बढ़िया एक्ट्रेस है वहाँ के, बड़ा बढ़िया काम करेनी। लोग बड़ी वहाँ के पसंद करेला, वहाँ के वीडियो जौना भाव में वहाँ के काम करेनी उ भाव बड़ा बढ़िया लागेला। एकदम देसी अंदाज के गीत बा, वही टाइप के फ्लेवर, वही टाइप के म्यूजिक, धुन अलग बाटे। रात के वीडियो शूट भइल बा दिल्ली में, बड़ा बढ़िया सेट लगा के जौन बा शूट भइल बा। हम उम्मीद करतानी कि आई नु तो एकदम कुछ दे करे जवा मेरे सबके धोली। पहलहू से बिजोड़ मेहनत भइल बा, पूरा मेहनत भइल बा, हमनी के जी जान लगा दिल बनी जा। हमेशा प्रयास रहता कि साफ सुथरा गीत देहल जा, साफ सुथरा गीत के रुआ सब सुनतानी, देखतानी। 100 मिलियन, 50 मिलियन, 200 मिलियन, 500 मिलियन व्यू देतानी। ई देख के हमनी के एकदम दिल एकदम आघाई रहता हमेशा। हम उम्मीद करतानी कि जौन गीत आवता है एक गो दिल मंगवैया हजार बा पार्ट 2 त्रिमूर्ति म्यूजिकल भोजपुरी से, त्रिमूर्ति रिलीज होके वाला हमरा बुझाता कि जे एक सप्ताह के अंदर आ जाई। अब जब शूटिंग हो गई बा, कल से एडिटिंग के काम लग जाई, अक्टूबर के फर्स्ट सप्ताह में प्रयास बाकी है का और जौन बा उ आ जाओ। कहीं ना कहीं साहित्य में जो धूमिलता आवता, साहित्य भोजपुरी साहित्य के गंदगी से जो ढांपे के प्रयास कइल जाता, ओकरा के बचावे खातिर ई सब कलाकार लोग आगे आ रहल बा। तो ये सब के मनोबल बढ़ावे के जरूरत बा। अभी नवरात्रि के महीना चल रहल बा, तो हम चाहे कि नवरात्रि पर कुछ ऐसा सुनाई कि हमारा श्रोतागण के चाहे वाला लोग के मन में जो चल रहा बा कि नवरात्रि बा कुछ होके के चाहिए, कहीं ना कहीं चलत हुई तो ओके पूरा करी। सबसे पहले आप सबके शारदीय नवरात्रि के बहुत बहुत जौन बा हम शुभकामना दे रहल बानी, और मैया से प्रार्थना कर रहल बानी कि मैया रुआ सबके स्वास्थ्य हमेशा बढ़िया रखी, अन्न धन के रुआ सबके यहाँ बारिश होत रहो, हमेशा जहाँ रही खुशहाल रही, मुस्कुरात रही, सदैव तरक्की के पथ पर बना रही। नवरात्रन के महीना चढ़ गई, समझी कि आ गइल बा, पितरपक्ष के बाद चढ़िए समझी कि एकदम आ गइल बा, सब तैयारी शुरू बा, जगह जगह तैयारी हो रहा बा पूरा एकदम। भारत वर्ष में नहीं विदेश में भी जहाँ लोग इजा के रहेला, सब लोग तैयारी अपन शुरू कर देले बाटे। जगह जगह हमनी के पंडाल बनत देखतानी जा, जगह जगह माई के प्रतिमा तैयार हो रहल बा, एकदम खुशहाली के जौन बा माहौल बा। देखी है खेत लहलहा रहल बड़ी सो, ऊख जौन बा लागल बड़ी सो, तैयार हो गइल बड़ी सो। माई के जौन बा फल चढ़ेला, फूल चढ़ेला, अन्न चढ़ेला, सब चढ़ावल जाला। तो नवरात्र आ रहल बा, हम मैया के बुलाओ तनी कि हे मैया रउरा आई, और जौन बा हमनी के भक्त पर दया दृष्टि अपन बनाई, कृपा बरसाई। माई के कैसे एगो भक्त जौन बा बुलावता कि नेवता निमिया के पतैया जाओ पर पिठावतानी। जैसे ब्याह शादी होला तय होला, जब दिन रखा जाला तो न्योता पहले कागज पर लिख के हल्दी लगा के भेज जात रहलो, अब काट जाता टे। ओसे ही एगो भक्त जौन बा नीम के पतई पर माई के न्योता बैठावता रहे, माई के कैसे बुलावता जय हो जय हो कि न्योता निमिया के पतैया पर पिठावतानी मैया हो आई है अंगनैया बुलावतानी मैया हो आई है अंगनैया बुलावतानी। आगे कहे के बाद कैसे कि अड़हुल के फुलावा से रहिया सजाई, गैया के गोबारा से अंगना लिपाई। जय हो कि अड़हुल के फुलावा से रहिया सजाई, गैया के गोबारा से अंगना लिपाई। कि झूला झूले खाती
पालाना बनवावतानी कि झूला झूले खातिर पालाना बनवावतानी मैया हो आई है अंगनैया बुलावतानी मैया हो आई है अंगनैया बुलावतानी। मैया अयह अंगनैया बोलावतानी कि रउरा लोगिन से आग्रह करब कि ई तरह के भोजपुरिया सिपाही के, भोजपुरिया माटी के जवान के आपन प्यार दुलार दी सब है। और जे तरह से पिछला बेर ट्रेंडिंग में रहे एके गो दिल मंगवैया हजार बा, उहे पार्ट 2 जो ना होता कहीं ना कहीं ओकर जवाब बा ए गीत में। ओ बेरी लड़की से शुरुआत भई रहे, लड़का से अब ए बेरी लड़की से शुरुआत हुई। और का हुई कैसे मिल गीत बा ई तो रोलो के देखे के मिली, चूंकि यहाँ के ऐसे आते होते कहनी है कि हम गायब ना, ऐसे है कि पिछला बेर हमने के गीतिया के कोई जना कहे लगल कि हमारो हमारो, हम बोले बनी हमर मौसा हमर काका हमर फूफा लिखल बड़े। तो ये तरह के चीज नहीं के रोलो के चीज अगला सप्ताह में देखे के मिली। चलते चलते हमरा श्रोतागण के रोवा चाहे वाला लोग बा काफी तमाम देख रहल बा, का कहे हमरा चैनल के माध्यम से? हाथ जोड़ के यह कहे हम प्रार्थना करे कि जे भी बढ़िया करत अटे, जे बढ़िया गावता, बढ़िया वीडियो बनावता, ओकर गीत के सुनी, ओकर वीडियो देखी, वो कलाकार के मनोबल ऊंचा करी। जब वो कलाकार के मनोबल ऊंचा होई तो उस सदैव कुछ बढ़िया करे के प्रयास करत रही। बिल्कुल। तो हम यह हाथ जोड़ करके प्रार्थना करे और जैसे हमनी पर आशीर्वाद प्यार दुलार आप सब बरसावत तानी बनौले बानी, और सही सत्येंद्र भैया पर भी आप आशीर्वाद प्यार दुलार बरसावत रही, बनौले रही। अगर YouTube के माध्यम से वीडियो देखत तानी तो खबर गांव तक चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन के बटन दबा ली। अगर पेज के माध्यम से देखत तानी तो लाइक कर ली, फॉलो कर ली और यहाँ के ढेरों आशीर्वाद प्यार दुलार दी। बहुत बहुत आभार भाई नगेंद्र उजाला जी, हमनी के समय देहनी आ खेते में यहाँ के धरा गए रहनी हो तो खेते में जौन बात के वीडियो भी बने लगल हो। तो लोग के वीडियो कैसन लागल हो अपन कमेंट बॉक्स में राय जरूर देव सब है। अगर ज्यादा अच्छा लागल हो तो तन वीडियो के शेयर करे लोगिन, हमनी के मनोबल बढ़ाई लोगिन, ज्यादा से ज्यादा शेयर करे लोगिन ताकि अन्य लोग तक पहुँचे। ऐसा शुद्ध कलाकार के शुद्धता के जौन बात प्रचार प्रसार में आपन हम भागीदारी निभाई लोगिन। यही के संगे रोलन से हम विदा लेहब। एगो अदना से विदा के बाद मिलब, तब तक खातिर नमस्कार प्रणाम, जय हिंद, जय भोजपुरी।